एगो जंगल में तीनों चिड़िया अपन दूगो बच्चन के साथ रहत रहे। ई जंगल में एगो काला गुफा रहे जेकरा अंदर केवल लाल चिड़िया ही जा सकत रहे और पूरा जंगल में तीनों ही खाली लाल रंग के चिड़िया रहे। बच्चों, हम कल सवेर खातिर हम सबनी के फेवरेट ब्लू एप्पल लेवे जातानी। हमनी के तीनों मिलके खूब मजा से खाएम जा। अरे वाह, ब्लू एप्पल! मम्मी, वो तो खाली काली गुफा के अंदर ही मिलेला ना, मजा आ जाए। दोनों बहुत खुश हो गईलन सा। तभी ओकनी के लगे कालू बाज आइल। अरे कालू बाज, तू यहाँ? हाँ टीनू चिड़िया, हम एजा से गुजरत रही तो देखनी कि तू ब्लू एप्पल के बारे में बात कर रहल बाड़ू तो नीचे आ गई नी। तनी सा एप्पल हमरो के खाए के दे दा ना। हाँ हाँ, काहे ना, हम दे दे। हम तू बहुत प्यारी है। ऐसे कब जा रहल बारू काली गुफा? हम बस निकलत ही बानी। एगो ब्लू एप्पल वहाँ से लेके आइम। ओकरा बाद ओकरा के एक रात खातिर चांद के रोशनी में रखे के पड़ी, फिर सवेरे सूरज निकले तक हो जाई खाए लायक। ठीक बा, हम सवेरे सवेरे खाए खातिर आ जाई। ऐसन कह के कालू बाज वहाँ से चल गई। माँ, आप एक बार में एक ही एप्पल ला सकेलू ना, तो ओकरा में से हमनी के कालू बाज के कैसे दे सकम जा? अरे बेटा, ऐसा ना कहल जाला। कालू भैया टाइम आवे पे हमनी के कितना काम आयलन, थोड़की सा उनका के भी दे दे हम, ता हमनी में से कोई भी भूखा न मरी। ई बात गोल्डी बाज सुन लेलस और वो फौरन नीचे आ गई। हम सुननी है कि तू कालू बाज के एप्पल खियावे वाला बाड़ू। हाँ, खिलाएम। तहरा कोनो परेशानी बा? ना, भला हमरा का परेशानी हो सकता? जब ओकरा देवते बाड़ू त आधा एप्पल हमरो के दे दिया। एप्पल के 4 गो हिस्सा होखे वाला बा, ओकरा में से हमनी के तीनों और कालू भैया खाए वाला बानी जा। तू अगली बार ले ली है। अरे जा देख ले अब तो के, भगवान करे कि तहार एप्पल ही चोरी हो जाए। ऐसन कह के गोल्डी बाज वहाँ से उड़ गई। तीनों ओकरा के इग्नोर करके बच्चन से कहलस, चल बच्चा लोग, हम काली गुफा जाता नी, आपन ध्यान रखिए जा। जल्दी आई है मम्मी। तीनों चिड़िया चल गई और फिर तकरीबन आधा घंटा बाद आपन पंजा में ब्लू एप्पल दबा के वापस आ गई। ये है ब्लू एप्पल, मजा आ जाए। तीनों ब्लू एप्पल जमीन पर चांद के रोशनी में रख देलस और तीनों खुश होके आपन घोंसला में जाके सूत गईलन सा। सुबह जब मुर्गा बांग देलस तब तीनों के आँख खुल गई। मम्मी, सवेर हो गई, चला अब ब्लू एप्पल पक गई होखी। हाँ चला बच्चा लोग। तीनों अपन घोंसला से पेड़ के नीचे आइला सन। वो देखलन सा कि ब्लू एप्पल अपन जगह से गायब बा। अरे ये कैसे भइल? ब्लू एप्पल तो यहाँ में होखे के चाहिए। तभी वहाँ पे कालू बाज भी आ गई। अरे टीनू, ले आवा, कहाँ बा एप्पल? तनी खिलावा यार। तीनों दुखी भाव से कालू के सारा कहानी बता देलस। ओहो, इस सारा काम वो गोल्डी के ही बा। हम अभी ओके लेके आवा तनी। ई कह के कालू बाज उड़ गए और थोड़ा देर बाद वहाँ पे गोल्डी और ओकर पत्नी आ गईलन सा। तीनों चिड़िया, मानतानी कि हम तोहसे कल एप्पल मंगले रहली और ई तोहरा ना देला पर हमके बुरा भी लागल, लेकिन एकर मतलब ई नहीं खे कि वो एप्पल हम ही चुराइले बानी। अगर ही घर पे चोरी के खाना लैतन तो हम इनकर लात घूसा से अच्छा मरम्मत करती, लेकिन ऐसा नहीं खे टीनू। हमनी लगे जौन रात में रहे उहे खैनी हा जा। तो फिर हमारे एप्पल कौन चोरी कैले बा? ए चीज सुना, हमनी के अब मिलके टीनू की मदद करे के बा। काला गुफा के अंदर सिर्फ टीनू ही जा सकेले, यही खातिर ही करतानी जा। तीनों चिड़िया के साथे चलतानी जा। ये बाहर तक ब्लू एप्पल लेके आई और यहाँ तक हमनी के ले आइम जा। ए तरह हमनी के एक बार में 4 गो एप्पल ले आइम जा। हाँ, ये सही आइडिया बा। ठीक बा, चलो हमनी के चलल जाओ। अब दोनों बाज और चील तीनों चिड़िया साथे काली गुफा तक चल गईलन सा। फिर तीनों एक एक करके ओकनी के एप्पल लाके दिलस और चारों तीनों के घर वापस आ गईलन सा। अब हमनी के ये चारों एप्पल के चांद के रोशनी में रख देता नी जा, सुबह तक ही खाने लायक हो जाई। तीनों अब हमनी के चलता नी जा, सवेरे आके मिलम जा और साथ में बैठ के खाइम जा। ई कह के तीनों से विदा लेला सन। रात के तकरीबन दूसरा पहर में एगो तोता डबल पाव वहाँ आइल। वो ब्लू एप्पल के छूले ही रहे कि तभी वहाँ पर छिपल बाज और चील ओकरा के घेर लेला सन। अब तहार बचल नामुमकिन बा चोर। अब हमनी के तहरा के शेर खान के पास लेके जाइम जा और कड़ा सजा दिलाइम जा। तभी तीनों चिड़िया भी जाग गई
और कहलस, पहले तो ये बतावा तू चोरी काहे करत रहा, तो हमरा से मांग भी त सकत रहा। तारा लोग के जाने के बाद कि हम चोरी काहे करत रही, तो हमरा साथे चला, तारा लोग के सब कुछ पता चल जाई। ई सुन के सब ओकरा साथे ओकर बतावल जगह पे चल गईलन स। वो ओकनी के एगो गुफा मिले गई जहाँ पर दूगो छोटा छोटा तोता रहन स। ओकनी के पंख में चोट लागल रहे। अरे ई बच्चन के तो बहुत बुरा हाल बा। एगो वायरस के चलते एकनी के इन्फेक्शन हो गईल रहे। बंदर वैद कहले बा कि एकनी के अगर 7 दिन तक काला गुफा में उगे वाला ब्लू एप्पल खियावल जाए तो एकनी के जख्म सूख जाई और बिल्कुल ठीक हो जाई हंसा। अब पूरा जंगल में तू ही काली गुफा के अंदर जा सकेलो बस। और तू आखिर 7 दिन तक काहे हमरा बच्चन खातिर काली गुफा जैतू? यही खातिर हम चोरी कइली ठीक समझनी। ई सुन के टीनू के ओकरा पे दया आ गई और उ कहलस, ताहरा हमरा से बात करे के चाहत रहे एक बार। ई बेचारा बच्चन खातिर भला 7 दिन तक गुफा में काहे ना जाती। अब टीनू अकेला नहीं खे, हमनी के ओकरा साथे बानी जा। तो फिकर मत करा बच्चा, ठीक हो जाई हंसा। उ दिन से दोनों बाज, चील और तोता टीनू के साथे रोजाना काली गुफा तक जात रहन स और टीनू ओकनी के ब्लू एप्पल बाहर लाके देवत रहे। ए तरह रोजाना 5 गो ब्लू एप्पल तोता के घरे पहुंचत रहे और उ बच्चन के साथ सब ब्लू एप्पल खात रहन स। 7 दिन में उ दोनों बच्चा बिल्कुल ठीक हो गईलन स। ए तरह सबके एक दूसरा की मदद करके बहुत अच्छा महसूस भइल और उ सब मिल के प्यार से एक जगह पे रहे लगलन स।